राम राम जी किसान मित्रां, राम राम जी। मित्रों, मैं जीवाणा से नरिंगाराम चौधरी। तो मित्रों, आज रो वीडियो स्पेशल मधुमक्खी रे लिए है। तो कई किसानां रा फोन भी आया है, कमेंट भी आया है, तो के मने मधुमक्खी बॉक्स चाहिए। तो मित्रों, ज्यादा स्प्रे और वना टेम रो स्प्रे करवा रे कारण थी मधुमक्खी तो थे मारी परी। तो थे मित्रों स्प्रे करो करे रिया हो, सुबह परा हमो 6 बजे सा भी 12 बजे यदि स्प्रे करो तो वण में मधुमक्खी सब मरे। तो मारो हाथ जोड़े ने हेंगण कुणियो हमणा हाथा जोड़ी है, ओ हवाड़ो स्प्रे छोड़ो परो। नीतर एड़ी केवत नी तो केणी चाहिए, पण मूं कूं एड़ी जो किसानों में हालत वे जाए, नी घर रो नी घाट रो, ये मधुमक्खियों हेंग परी मरे। मित्रों, स्प्रे आप 4 बजे चालू करो, सोम रो 10 बजे यदि ट्रैक्टर रो है, वो तो रात रो करनो हो ज। तो वण में कहूँ वे कि अपन पूरी रात माथे पानी पड़ियो रे, 10 गुणा फायदो मळे। और नहीं तो 4 बजे मित्रों, वो स्प्रे आप करनो सुबह 6 बजे होती 12 बजे हुदी छोड़ दियो, हालत खराब हो परी वे जाइए। मित्रों, एड़ी बात है कि वों पे तो हुता हो जे उठता ही नहीं वो। वों पर घरे माथे उड़े हुता हो, वों पर माको जाम में काम करे। तो मित्रों, कई कई किसान मित्रों ने एड़ो वीडियो बनाऊं हूँ, जरो कई कई किसान मित्र हंसे के वों पर माखियों रो को काम है। तो मित्रों, आपने अतरा समझदार मनकों दाड़ में वावा कणे हिकाई है, माखियों रो को काम है। अरे मित्रों, जो माखी है, प्रक्रिया सेम है। नर मादा रो जो परिक्रमा है के जो वणने बोले है वहाँ पर ट्रांसफेलिंग, जो नर मादा फूल में माखा रे पग में बैक में कर्रा टाइप भी है, वण में नर रो जो पाउडर करे मादा में ट्रांसफेलिंग नहीं वे, तो वणती कोई कहतो कोई क्रिया नहीं होती। जण में जीव है, लोकण तो कहतो नहीं, जण में जीव है, वनस्पति, झाड़कों को, कोई भी शरीर, मतलब भैं, धराव, आखी हैंग सिस्टम है। तो मित्रों, अण में वहाँ पे सोशल मीडिया में दावे जी तो बात कर नहीं सकता, तो अण में आप बहुत समझदार हो, हजमी है बराबर। कई कई किसान मित्र माखा रो फोन वे हंसे। अरे मित्रों, माखी एड़ी एड़ी इजराइल जैड़ी में एड़ी एड़ी सिस्टम वे गया। कई बड़ा बड़ा किसान है, इजराइल ती कैंप करीने आयोड़ा है। मारे को एक सिरोही रे किसान मळिया था, मैं बात की थी। वे एक के भाई नरेश भाई के एड़ी स्थिति वेगी जको बरसती प्रिंट करनो पड़े। वो नर रो पाउडर है, वो बरसती वणा में प्रिंटिंग करे। तो वो तो सलो एरियो हकरो अटे यो अण टाइप रो सिस्टम है कि ज्यादा बारिश बारिश घणी नहीं वेती है। बाकी है जको वहाँ पर सब माखो मर जाए। मोटे मित्रों कहूँ है कि ज्यादा थी ज्यादा वहाँ पे स्प्रे करो, वण थी माखी मरे रही है। और अण साल जको पूर्वी राजस्थान है, अण में जको जो आपरा जिला है राजस्थान रा, वणा में अतरो मेह वरियो, मधुमक्खी सब मर गई। तो वण कारण थी मधुमक्खी री भी रेट बढ़ गई। तो ऊपरे अटे कहूँ है कि हवामान रे कारण थी है कि पासो ग्रोथ पकड़े रो, अगली साल वहाँ पे ठोके हैंग मारी थी, एक माखो नहीं राखी थी। और वण कारण थी वहाँ पर मधुमक्खी और समस्या आई थी, पण पासी आ तो ग्रोथ पकड़ी रही। तो मित्रों, अण में थोड़ो हार राखो, वहाँ पे स्प्रे फिस्प्रे डेंजर डेंजर करो, वण थी सड़ पड़े परी, तो मधुमक्खी आवे ही नहीं। तो वहाँ पे स्प्रे कोई भी मतोने को बेपारो पुटी करो, ताकि वहाँ पर मोरे तो मैं कहूँ, मैं तो पेटियां घणी लावां ही, और ने थोरे मोरो तो धंधो है, वो कहे जी थोरे माखी हैंग मारो तो मैं घणी लावां, धंधो हाले। पण मूं तोने कहूँ के कुदरती है के मधुमक्खी है जो काम करे, वण जैड़ो फायदो नहीं है। और मित्रों, मंगल बुधवार री पेटियां आ जाए, आपरे कन्ने मधुमक्खी री साइज है, तो आपने पेटियां मिल जाए। लेकिन अण साल मोल मिले ये पेटियां आपने, जो आप मधुमक्खी ने मारी रड़ी रेट री, तो वहाँ पर आपने भाड़ा रा काटे पिया रिटर्न घणाई दिए। लेकिन किसान मित्रों, जो अगली साल आटे मधुमक्खी लगावा वालो तो वरने वो भी वना नॉलेज रो आदमी तो। और मधुमक्खी रो कदे बॉक्स झुंड में लगावणो चाहिए, सोइये लगावणो चाहिए, तो वे मधुमक्खी काम करे। तो आप कन्ने साइज है, तो मंगल बुधवार रो माल आ जाए। और ने बाकी मित्रों, आप अच्छी अवेरता हो, उणां ने ग्रोथ पकड़ावता हो, अच्छी पेटी व्यवस्थित आप प्रेम मेलो, और नहीं तो घणी एक री बे बणी, बे री चार बणे, नहीं तो वधे घणी है। पण आप कऊं करो कि वणा ने ठोके मार दियो। तो अणमें कहूँ एक स्प्रे बीजो आज हमारे करणो है स्प्रे, तो वणने में वणरो गेट वे वो बंद कर देणो। और मित्रों, एक खेतर में लगाए तो ओळी दोळी फेर फ्री में फायदो वे। तो ओळी दोळी रो भी निवेदन है कि जण कोई पेटियां लागोड़ी वे, तो थोरे वणा भी फायदो वे, तो थे स्प्रे करो, जण कोई माको लागोड़ो वणने फोन करीने को परो। तो वे माको है जको वो पेटी रो गेट बंद कर दिए, तो वहाँ पर फायदो वे जाए। तो मित्रों, देखो, वो कुदरती है, वो हेंगों रे फायदो वे। तो मारो सभी किसान मित्रों ने विनती है कि आप सुबह स्प्रे छोड़ दियो। और आपरे मधुमक्खी जने माथे बेन पाउडर आगे पाछो नी कीधो तो फल नी बणे आपरे कोई। और जने फल ज्यादा नीसो पड़े रिया है तो समस्या आई से। बाकी मेह वरो का कोई लाड़ जाए, कोई सो तो कतरो कीकरे सो वरतो मेह। आपरे माखी पण में पहले दिन फूल खलतो ने ट्रांसफेलिंग कीधी है तो आपरे वणनो फल वणनो है तो वणनो से। तो मित्रों, थोड़ो वीडियो शेयर करो, सपोर्ट करो। आप हर किसान तक वीडियो नी पहुंचावता हो। और ने अठे आवे रन बे शब्द होपड़े मने घणा ना धमकियां ठोके के ये थोरो वीडियो भाळी है वो ही। आप कह तो पूरो वीडियो भाळो और पूरो वीडियो न भाळो तो आप वीडियो री आवे ने मने पासे ये जो बात मत पूछो। आप चार शब्द भाळे ने मारे अठे आवे ने आड़ू जाओ और वीडियो पूरो भाळता नहीं। तो वीडियो ने कोई भी शब्द सवाल जवाब मने पूछना है तो आप वीडियो पूरो भाळे ने पूछो। बे अक्षर भाळो, पण में आपने ठा पड़े नहीं अने आप पासा मने लड़ना मोड़ो। तो एक भाई रे नाते हाथ जोड़े ने विनती है कि वीडियो शेयर जरूर करो और सपोर्ट करो। आपरे फेसबुक माथे आप वीडियो भाळो, तो आपरे खुद रे माथे शेयर करनो है कि एक, पण माथे कोई पूरा मुल्क में करनो, तो एक एक आदमी, 1000 आदमी भाळे तो खुद करे तो कतरा वणे, तो वण में थोड़ो आपरो को पेट्रोल बळे है। मुई थोने बाका झगड़ करे ने आपने अग्री करूँ। तो मित्रों, आप जाणो करने ठा नी पड़तो। आप वीडियो फेसबुक रे में शेयर करो ने, मने हेंग ठा पड़े कि फलाणे जी शेयर कीधो, थे जाणो करने अतरा को ठा पड़े, हेंग ठा पड़े। एक बगदा राम जी करे नाम है, मेरो पटडंड वीडियो शेयर करे। तो जो आप कोई वो वीडियो बगदा राम जी नाम थी कोई देखता हो तो रेगुलर वीडियो शेयर करो। तो जरूर आप नर्सरी माथे पधारजो। आपरे वास्ते 5100 रो गिफ्ट पड़ियो है जो आपने जरूर मिले है। बाकी जो वीडियो सपोर्ट करे वणा सबों ने मिले रियो है गिफ्ट, लेकिन आसरे तो नहीं मिले। और थे मने आवे ने को मने गिफ्ट दियो, मैं थोरो वीडियो शेयर करूँ तो मने हेंग ठा पड़े, वीडियो कतरा जणा शेयर करे वो सब ठा पड़े। ठीक है, बाकी मारा किसान मित्रों ने घणा ने घणा राम राम। जय जवान, जय किसान, जय राजस्थान।